सरक ना, लाइट नहीं आते। घनश्याम साहू, हाय। घनश्याम साहू पूरा ही आहरेस का। रोहित ऑलराउंडर छत्तीसगढ़िया, हेलो भैया। धर्मेंद्र, हेलो भाई। लोकेश, हेलो भाई। सब झन ला हेलो। डांस के प्रैक्टिस चलत हे संगवारी हो। जय जोहार गुरुजी, जय जोहार। बसंती, ये दे भात रांधत हे दे, पसात हे। अब हमार महेश्वरी उइके जी अपने बच्चे के साथ में बंगाला पोइर रही है, टमाटर पोइर रही है। क्रांति भैया जी सबको टिप्स दे रहे हैं। एक बार ये पीछे करो। चल, पीछे करो। भैया, पायल आहे कि नहीं आहे कथे? अभी पायल नहीं आहे अभी। जय जोहार सब झन ला, हाय हेलो सब झन, जय जोहार बोलो। लाइव आहन, लाइव एकदम तत्काल देखत हे, जैसन जैसन हो तैसन तैसन। अच्छा, हाँ, संगवारी हो, सब झन ला नमस्कार, जय जोहार। हमन ह अभी रात में 12 बजे करीब बेमेतरा दाढ़ी। अरे रुक ना, पहले बोला तेला सुनो पहले। दाढ़ी निकलने वाला है रात में लगभग 12 बजे करीब बेमेतरा। अउ आप सब झन ला निवेदन है कि हमन ह वहाँ कार्यक्रम देखे बर बेमेतरा जाबो, दिनमान कार्यक्रम है हमार। दे बर जात हन अउ देखे बर जरूर रहू आप सब कोई। मोर दल में मोर लइका मन सब के सब आप जम्मो झन ला नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बोलो भारत माता की। चलो। भागवत उइके जी, सब झन ला हाय हेलो करा रहे। आप जब चिच्चारी कला में कार्यक्रम दे बर आ रहे हो, तब मैं बड़ा मजा आ रहिसे कहाथे। हाँ भैया, धन्यवाद। गुड्डू प्रेजेंट्स, मोर गांव के में पास है भैया। डांस प्रैक्टिस चलत हे संगवारी हो। ए लइका ना, ते सिर्फ डांस में मत देकर, भाव देकर, एक्सप्रेशन, चेहरे से एक्सप्रेशन निकाला करो। हाँ, भागवत, तुम अच्छा अच्छा एक्सप्रेशन दे रहे थे, बाद में मैं देखा। चलो, चलो, साउंड प्ले करो, साउंड प्ले करो। बचपन से नहीं का? बलौदा बाजार कभू आए हो क्या? बलौदा बाजार कभू गेन त नहीं गेन भैया? वो साइड नहीं गेन का? जय सेवा, जय जोहार भैया। दाढ़ी में जाबो का मन कार्यक्रम दे भैया? मोर गांव हरे कहाथे एक झन, आहू भैया कहाथे जल्दी से। मनीष पाल ब्लॉग। बेंगाबाद वाले सरपंच जी हा मोर परम मित्र हे और मोर मित्र बहुत जने हे, जरूर आप देखो लाइव वहाँ। खाना पीना तो खा लो कहाथे, खाना पीना भी बने नहीं हे, तैयारी चलत हे खाना पीना के, ओकर बाद खाबो संगवारी। एकता ला दिखा ना कहाथे, ये देखता हे दे। ये हरे एकता। कांकेर साइड भी कभी आओ, प्रोग्राम लगे हे, का कथे? हाँ भैया, कांकेर साइड तो दो तीन घाव चले गए ना हमन, चारामा साइड गे रहेन। मैं हा केशकाल से हरव भैया कहाथे। हाँ, केशकाल साइड तो गे रहेन भैया, हमर कार्यक्रम लगे रहिस ना केशकाल साइड। हेलो भैया, आप लोग का प्रोग्राम 22 को है हमारे गांव में। 22 के बिल्कुल आबो भैया आपके गांव में। केशकाल साइड गे हन ते साल भर होगे कहाथे भैया, पिछले साल गे रहेन। जय जोहार भैया मन ला, जय जोहार संगवारी। भागवत भैया ला जय जोहार गा। भागवत भैया तोला जय जोहार किहिसे, भागवत तोला जय जोहार किहिसे। यादराम निषाद जय जोहार, कोमल भाई जय जोहार भैया, यादराम भैया जय जोहार गा। ए बसंती भिड़े हुए अपन भोजन के तैयारी में बिचारी ह, बपरी गरीबिन ह। एला हमन भात साग रांधे के देथन, मतलब 200 देथन, 200। अब एला सब्जी पोए लेके 50 रुपया देथन हमन ह, महेश्वरी ला। अब पायल आज नहीं आए। नहीं, आथे, आथे। ओकर पापा छोड़े बर आथे। अच्छा, ओकर पापा छोड़े बर आथे। वाह, लाइव। क्रांति बसु ला देखा ना गा गौंटिया, मोर फेवरेट हरे कथे। क्रांति बसु ला देखा, मोर फेवरेट हरे कहाथे दे। ये दे, ये हरे आर्या एनएसडी, आर्या एनएसडी कहाँ के हरे पता नहीं। भाई साहब, आप ला दिल से धन्यवाद। जय जोहार, जय नमस्कार। डौंडी तरफ भी कभी आना भैया कहाथे। बिल्कुल जाबो भैया, मांगटोला वाले विक्की हरे का भैया कहाथे। अच्छा हाँ। राम राम गा, राम राम गौंटिया, सब झन ला राम राम हे, जय जोहार हे। का साग रांधत हस बसंती, दे देखा दे। ये आलू है और ये सेमी और ये गोभी। हाँ, हाँ। अब इतना बड़े कढ़ाई हे हमर, बड़े जान कढ़ाई में। क्रांति भैया, बिक्कट दिन बाद देखे हों क्रांति भैया ल कहाथे। पायल ह अभी नहीं आए हे, अभी वो आज ओकर पापा छोड़े बर निकल गए हे। मोर फेवरेट भागवत भैया रे कहाथे दे। मांगटोला वाले विक्की भागवत, मांगटोला वाले विक्की या भागवत भैया मोर फेवरेट हरे कहाथे। क्रांति बसु भैया के पैर दिखाओ। क्रांति भैया के पैर ला दिखावन, प्रणाम करबो कहाथे। ये दे क्रांति भैया गोड़। भगवान, नहीं दोस्त, आप ला दिल से प्रणाम, जो आप मन मोला याद करे, बहुत बहुत धन्यवाद। कितना में आथो भैया कथे, एला भैया आप मोबाइल से पूछो, मोबाइल नंबर से, मोबाइल नंबर में बताबो कितना में आथन तेला। दूरी देख देख के आथन भैया हमन हा, ज्यादा महंगा भी नहीं है। हाँ विक्की भाई तोला जय जोहार कहाथे, और भागवत मोर फेवरेट हरे कहाथे। विक्की भाई कुछ बोल ना। जय जोहार भाई विक्की, जय जोहार। का लिखे हे देख झन, आपका प्रोग्राम का है? कतनिक में आथे कहाथे। ए बसंती, अरे। आपके प्रोग्राम कतिक में आथे कि पूछत हे, मैं बताहूँ, मोबाइल में फोन लगा लेना भैया। अच्छा है ना? ए भैया, वो चाबी है बाइक की। चलो दूसरा गाना लगाओ ना, डुएट लगाओ, डुएट। कोई बात नहीं, तो हो जा काका जी। अब महूँ ल देखो संगवारी हो, ये गरीब गुंडा आदमी महूँ हरों, देख कोमल दास साहू, कैमरा के पीछे में रथों मैं, हाँ, ज्यादा डांस वांस करे ला नहीं आय, फिर कैमरा चलात रथों हलवा जलवा। आ दे हमर पापड़ बनत हे, पापड़। पापड़ है, पापड़ कौन कौन खाहू? पापड़ बने के तैयारी हो गए, पापड़ खाबो अभी। याद तुरंत चोरी हो जाथे, बन के निकले नहीं, कढ़ाई से निकले नहीं कि मुंह में चले जाथे। आज हमर टीम में दू झन लइका आहे, ए पायल बोदेलकर जी, अरे पायल का तो कल्पना बोदेलकर, कल्पना बोदेलकर पहले हमर टीम में आते से बहुत पहले, जब एकर शादी नहीं हो रहिस तब, अभी शादी हो गए, कमलेश ला संग में नहीं लाए, झगड़ा हो काहे का करे थे। अब ये लोग लइका सन में आए, अब कमलेश ला बताए लगी कि खेदार के निकाले, कैसे निकाले थे। ये महेश्वरी उइके जी पापड़ खावत हे। आओ महूँ पर आहूँ भैया के, और कोमल भैया आप ला प्रणाम हे गा मोर तरफ से। अच्छा, कोन हे विक्रांत, विक्रांत भैया जी, नहीं भैया, पराना नहीं हे गा, सब हमर दिल्ली आदमी हरो, आप मन हा दिल के आदमी हरो। हफ्ता में दो या तीन व्लॉग डाले करो ना गौटिया। कोशिश रथे भैया, एडिटिंग वेडिटिंग शूटिंग में बहुत समय लग जाथे, ओकर कारण ज्यादा डाल नहीं पान। ये हमर संगवारी नवा हे, यदि चिन्हत हो तो हाय हेलो कर लेवे ला। का नाम हे शेखिया, तो बता तो। शेखू। हाँ, शेखू। नाम है ना? शेखू, शेखू बहुत शेखिया हे। बहुत ज्यादा। अउ एकता बेटा, हाय हेलो संगवारी मन ला। एक झन एकता के फोटो देखा, एकता देखा कहात रहिसे। अउ ये नवा नवा गुड्डी हरे पलक। अब एक झन तोर संग आथे ते गुड्डी कहाँ हे? अच्छा, परीक्षा हे। आज के हमर कार्यक्रम में बहुत झन एब्सेंट हे। अरविंद भी नहीं आथे, सोनू हा, क्रांति भैया के लड़का हा। ओकर बदला में ये आहे हमारा देव, देव भाई पुराना कलाकार लोक रजनी के, ये वाले में नाचा। कब से, कौन से गाना निकला सर, बता तो। मोरे मन के मैना। मोरे मन के मैनावा। वाह, पापड़ ल उरकाट सब मोला बलात हे, पापड़ खाबे भैया, इसकी के। मोर फेवरेट ला तो दिखा भैया, एकता लगत हे। ये दे एकता कपूर। चल। हेलो। हेलो। जय जोहार संगवारी हो। पायल दीदी कहाँ हे, का कहते? पायल दीदी हा गाड़ी में हे, अपन पापा के साथ में बाइक में आत हे, वहाँ फोन लगा रहे से, "जल्दी आओ तो भैया, लाइव ला बंद मत कर रहे," कहाथे से। अउ हमर राकेश भैया के आगमन आज हमर ऑफिस में होए। राकेश भैया साहेब बंदगी जय जोहार। लाइव आहन यूट्यूब में। हाँ, हाँ। तो ये राकेश भैया चिन्हा हो तो तुमन नमस्कार करो। आप सबसे लोक रंजनी के परिवार, आप सबसे अच्छा ले बोल ना, नागपुरी, महाराष्ट्र वाले मन गोठियाथे तइसन वाले। चल। अरे भाऊ, बहुत बहुत बढ़िया बात। अरे, ये बहुत सुंदर लगी भाई आपकी लोक त्योहार, लोक लोक रजनी के। भाई, काट देना भाई, लोक त्योहार, अरे। कैसे करो भाई, आप 8-15 जीवन साल हो गया बीतत हे। यार। खैर, कोई दिक्कत नहीं है। आज मस्त लग रहे हो कोमल भैया, कहा कदे मोर तारीफ करत हे। धन्यवाद भैया, आप मोर तारीफ करे हो, मोर हृदय बाग बाग हो गए, दिल खुश हो गए, प्रफुल्ल हो गए, कैसे टाइप के तोर महिमा का संगवारी, बहुत दिल खुश हो गए मोर, मैं फूले नहीं समात हो। आप तारीफ करे हो, बढ़िया लागिस मोला। ये लइका मन देखो, यहाँ पे वीडियो देख रहे हैं, प्रो कबड्डी देखत हे मन, प्रो कबड्डी सेमीफाइनल चलत हे मन, कबड्डी देखत हे संगवारी हो। हाँ चलो, मोर रानी ते चले आबे वाले में डांस करो तो चलो। ऐसे करत हो संगवारी हो, मोला कमेंट मन ला देखे बर बड़ दिक्कत जाथे, उल्टा दिखथे। अब मोर कमेंट मन ला पढ़त हो। कोमल भैया कभी बेदर्दी गाना में कार्यक्रम देना। बेदर्दी गाना में मैं बदनाम हो गया वाले में नाचूं? हाँ भैया, बाइक में तो, बाइक में नहीं आ हूँ। मैं बहुत दूर से आता हूँ अभी। हाँ। और सफर बहुत लंबा तय करें, कम से कम 150 किलोमीटर से आता हूँ। Oh my God। जाना है यहाँ 5 किलोमीटर। ओ, 150 किलोमीटर से आप पैदल आ गए? हाँ, और 5 किलोमीटर के लिए बाइक चाहिए आपको। बहुत बढ़िया भैया, आपके लिए हम हेलीकॉप्टर की व्यवस्था करेंगे हम। कोमल भैया, कितना टाइम प्रैक्टिस करहू? बिल्कुल चालू हो गे भैया, बीच नाचिस हे ना ते मन ह थक गे हे। कोमल भैया डांस करो, एकता ला डांस करवाओ कहात हे। चलो, हो इसका। चलो, चलो, जल्दी से डांस शुरू करो गा। पराहू नहीं भैया, परहू जी, गलती से लिखा गे रिहिस यार कथे। नहीं भैया, हमन हा कोई ल पाँव नहीं परवान संगवारी विक्रम भैया, आप सब हमर दिल के एकदम खास हरो। रेमंत लाटिया जी बहुत सुंदर, दीनदयाल पटेल जी कब के भाया, ये हा अभी तुरते के हरे भैया, ये अभी एकदम लाइव चलत हे। डीके किंग सियान अच्छा लगता है, धन्यवाद भैया आप मन ला सब्बो झन ला। मोर सही नाव ला देख न गा भैया कहाथे, भागवत उइके ऑफिशियल। अरे भागवत उइके ऑफिशियल, भागवत उइके कहाँ एक झन भागवत भैया, एक झन भागवत उइके हवे, बहुत बढ़िया आदमी बेचारा हे भागवत उइके, मोर संग व्हाट्सएप में भी बात करत रहिथे, अउ हमर कार्यक्रम ला बहुत पसंद करथे भागवत भैया हा। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप हमर लाइव ला देखत हो। हमर ओरिजिनल वाले भागवत उइके कहाँ हे भाई? ए भागवत उइके, ए हा महेश्वरी उइके हरे। हमर सहीच के वाले लोक रंजनी के भागवत के यहाँ के। ए हरे भागवत के लइका। धक धक धक। टा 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 टा। ए ह मोला बलात हे, मोर जोड़ी जल्दी आ अइसे कहिके। मैं कैमरा धरे हूँ ना, मैं कैमरा पकड़े हूँ। ले ना, तुमन नाचत रहो, मैं कैमरा पकड़े हूँ। मोला शरम लगथे। छुरिया तीर गाँव, हाँ, ई वाले गाना लगा देन भैया। अहूँ छुरिया तीर गाँव हे कहिके मन फरमाइश करत हे, ई वाले गाना लगा देन। ए पायल हरे, अरे पायल कथों यार मैं ह, ए कल्पना हरे, कल्पना। पहली रात भर सपना तो वाले गाना मोर सन ये निकले पहली, अब वो गाना नहीं देतन। रात भर सपना तो मोर सन निकले अभी वाले गाना, मजा आ जाए ना कल्पना। चल, कौन सा गाना लगाथस भैया, डीकेएस भैया? मोर रानी तैं चले आबे, नीचे वाले हरे। ऊपर के, ऊपर के, ऊपर के। चलो, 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 शुरू करो। लाइट कर ले, थोड़ा दूर हटो ना। और थोड़ा जा, थोड़ा सामने। नहीं चले। मोला डांस करे नहीं हे संगवारी हो, अब्बड़ बिगाड़थों मैं यार। जय जोहार, अरे कुलेश्वर भाई, जय जोहार भैया, जय जोहार कुलेश्वर भैया, जय जोहार। एक नंबर सॉन्ग है। हेलो भैया, यशु साहू, हेलो। रोहित भैया, मैं हा बजैया हरौं भैया कथे। हाँ रोहित भैया, बिल्कुल आप ला यदि जरूरत पड़ी तो आप ला बुलाबो। रेमन भैया, आप डांस करो कहाथे। मोला नहीं आए, बता दिस, मोला नहीं आए कहिके। ए, अच्छा करथे भैया, एक नंबर। SKUAY Kuldeep Kanwar. ग्रुप सभी का प्रोग्राम कितना प्राइस पर लग जाता है भैया? मैं आपका सॉन्ग करिया बादर बहुत अच्छा, जम के बरस जा रे करिया बादर बहुत पसंद आथे। त कतिक में आथो आप मन कार्यक्रम के पूछत भैया। अरे दुर्गेश भैया, अब्बड़ तो बलथस गा, नाचे नहीं आए कहिके कथे। ज्यादा नहीं आए दुर्गेश भैया, मोला लगा बहुत कम आथे, हलवा जलवा। बसंती कहाँ है भाई कथे, बसंती ह भात साग रांधत हे, हाथ बर्तन मांजत हे। एक कोती मत कहाथे, बर्तन मांजत हे, मोला मत देखा कहाथे बसंती ह। आज अरविंद नहीं आए, सोनू भैया, सोनू बेटा। मेरे को कब लेगोगे भाई कथे। अभी जरूरत है भैया, वैसे हमर बहुत झन कलाकार मन नहीं आथे, नंबर होही ते मोर कर लगा ले। कलाकार के जरूरत है संगवारी हो, अभी दू चार झन। बादरा टोला में कितना में आ जाहू जी का? बसंती ला देखा ना कथे। ए घेरी बेरी बसंती ला देखा ना कहाथे एक जना, ए दे बसंती, नमस्कार कर दे। दोनों बातें बताबो। कोमल भाई को जय राम, जय राम यसु भाई, यसु साहू भैया जी। जय श्री राम गा भाई, जय श्री राम। गोपी चंद कंवर अभी छुरिया से लाइव। हाँ भैया, एकदम छुरिया से लाइव हे भैया, पहली बार लाइव देखत हों प्रैक्टिस। वाह, लोक रजनी में मजा आ गया। राकेश बोल रहा हूँ भैया, आपसे व्हाट्सएप में बात होता है? अच्छा हाँ राकेश भैया जी, हाँ होथे ना, बात होथे ना आपसे। महू ला तो लेगहू गा सामान जोरे बर कथे। आ ना भैया, तोला तो अब्बड़ दिन के बलात हों गा। अबे हमर मन के सबो जन के इंटरव्यू लेबे भैया, आप मन के चैनल में डालबो। एक आध दिन आओ ना दुर्गेश भैया, अभी छुरिया म हन भैया, यदि हो तो आप आओ ना। छुरिया में ही हन हमन अभी दुर्गेश भैया, छुरिया में ही हन हमन। हाँ, यदि आप हो ना खाली तो कैमरा पकड़ के आओ। अभी जस्ट हमन कार्यक्रम में निकलने वाला हन, मतलब कल के प्रोग्राम हमर बेमेतरा में हे, दिन मान हे, तो हमन रात में ही सफर करबो। तोर डांस अच्छा, कौशल यादव भैया, धन्यवाद भैया, मोर डांस ला पसंद करथो आप। कौन से छुरिया? छुरिया तहसील छुरिया, जिला राजनांदगांव भैया, डोंगरगांव वाले छुरिया, चिचोला के पास वाले। भाई मैं कारी बदरिया के कलाकार हूँ। बहुत बहुत आप मन के स्वागत भैया, धन्यवाद। आप कारी बदरिया हमर फेवरेट टीम हरे, हम वहाँ के गाना मन बहुत पसंद आथे भैया। जेके भाई जी, कारी बदरिया टीम के मन बहुत बड़े फैन हन। अभी प्रोग्राम हे हमर भैया बेमेतरा जिला में, डाढ़ी में हवे प्रोग्राम हे। तो अभी हमन कुछ देर के बाद में निकलने वाला हन। हमर सबो कलाकार मन के इकट्ठा के होत ले हमन अभी रियाज करत हन, ओकर बाद में हमन सब जन कार्यक्रम में जाए बर निकल जाबो बेमेतरा। अबे हरे दशरथ भैया हमर कॉमेडियन, मेन कॉमेडियन, जे हा मुड़ी में बाहरी ला बांध के निकलथे। एक बार कॉमेडी कर तो दशरथ भैया, दशरथ भैया एक बार कॉमेडी कर दे। पेट भरे भाई, महाकसम नसनी से लगा। कस के खा डरे हों भात कहाथे हे दशरथ भैया हा। अभी कॉमेडी नहीं कर सकों, ज्यादा चिल्लाहूं ते कुछ हो सकथे अइसे कहिके। मया के बोली भाखा वाले ह बहुत दिन होगे काकरो इंटरव्यू नहीं लेवत हे। हाँ भैया, अभी हमरे मन के इंटरव्यू लिही दुर्गेश भैया हा। डांसर के जरूरत, हाँ भैया, आज दो तीन ठन प्रोग्राम बर डांसर के जरूरत रहिस हे, वैसे दो तीन झन कलाकार हमन अब नहीं आत हे, ओकरे कारण तो नया नया बुलाहन ते मन डांस करवात हे नहीं दे। जैसे कि आज अभी दे कल्पना नवा हे अउ लड़का में वो देवा भाई कहाँ हे, देवा जरूरत रहिस हे अभी दो तीन झन के। नवा हे लेकिन वो पुराना देवा भैया। ते बैठे ला आबे गा हमर कुटिया में, आज माइंड फ्रेश नहीं हे का गा, नवा साहब दिमाग खा के रख दे। अच्छा, कते करे घर ला मैं देखे नहीं हूँ भैया, आपके घर ला देखे नहीं हूँ दुर्गेश भैया मैं आपके गा। मोला लेगबे का कहाथे, कौन गांव के हरस भैया? ऐसे करन दे क्या रहा? ते कुछ बोलबे? नहीं। बोल ना कुछ। बसंती, ते कुछ बोल ना। मैं का बोलूं? हाँ, बैक कैमरा, बैक कैमरा से करत हूँ। जय जोहार संगवारी हो, हमर कोमल भैया चैनल ला लाइक और सब्सक्राइब जरूर करो, ठीक है, और शेयर तो जरूर करो, हैं? जय अउ साग रांधत अंदर खाए बर घलो काव करना। हाँ। ये पूरा 100 ठीक कार्यक्रम बनथे हमर लोक रजनी। अच्छा, 100 ठीक कार्यक्रम में जितना खाना बनथे ना, अभी एक परत के खा डरे हन, आधा बचे ना, इकर मन बर हरे, हमन तो खा डरे हन। अरे, ओसन नहीं कहा है। अब मैं कमेंट पढ़त हूँ, अब कोई डांस नहीं करो, मैं कमेंट पढ़त हूँ। अभी चलत हे ते सॉन्ग ह मस्त हे गा, अइसे कथे। अच्छा हाँ, मोर रानी ते चलाबे वाले चलत रहिसे, वो मस्त हे कहाथे। एकता ला डांस करवाओ ना गौटिया सिंगल वाला कथे। एकता बेटा एक ठन सिंगल वाला डांस कर तो, पतली कमरिया मोरे हाय हाय वाले में। भाई आप मन ला बहुत मिस करथों मोर ग्रुप कारी बदरिया। कारी बदरिया वाले भाई हो, हमू मन आप ला बहुत मिस करथन। हमन कारी बदरिया के बहुत अच्छा फैन हरन हमन। आप डांस करते हो भैया, वो चलाओ जी, अइसे कथे। रेमन लाटिया भैया। संदीप प्रभु, आप डांस प्रैक्टिस नहीं कर रहे हो? अभी तो करेन भैया, मशीन थोना हरन गा, लकर दकर। एमन सब थक गए, अभी जस्ट एक ठन गाना उरकिस हे। ते मन बैठ गए सब के मोबाइल वोबाइल धरे बर। कवर्धा साइड कब आहू? कवर्धा साइड अभी नहीं लगे हे। मध्य प्रदेश बालाघाट जिले से हूँ कथे उमेश बिस्ने। दीनदयाल पटेल जी कवर्धा साइड से कब आहू कहाथे। गोविंदा साहू लाइव में वीडियो क्लियरिटी काबर नहीं आय, महू नहीं पता भैया। फ्री फायर के आईडी बताना तुहर मन के कथे। मैं फ्री फायर नहीं खेलूँ भैया, बसंती खेले तो पूछ ला। ए, फ्री फायर कोई खेलथो का? हाँ? कैसे? हमर दाई बड़ मारे तो कूट ले। घर ले खेदा। अच्छा, ये अपना डुग्गू। दशरथ भैया खेलथे, दशरथ भैया खेलथे लाइव, हे का कथे, फ्री फायर। ते खेलथस का भैया फ्री फायर? नहीं। ये दे, क्रांति भैया खेलथे। बोल नहीं आए। मैं ना खेलो। मैं भी बालाघाट तिरोड़ी से हूँ कहाथे। आपका कॉमेडी अच्छा लगता है। का साग बनात हो गा भाई बसंती, का करत हे? मैं तो बड़ बतात हों, बसंती ते साग रांधत हे, आलू अउ फूलगोभी बनात हन। अउ मैं दशरथ भैया से मिले हूँ त्रिवार में, बेस्ट डांसर और बेस्ट एक्टर कहाथे। दशरथ भैया, आप लाइट में आइए, आपके फैन, अपने फैन से कुछ बोलिए। चलो एक गीत में डांस, चलो चलो एक गीत में निकलो, चलो। चलो यार, ए डांस वाले हो। हेलो भाई, मैं आटा गांव से कहाथे, कोन हरे? लखन सिन्हा जी, मैं आटा गांव से बोलत हूँ। जस्ट लाइट मोर सामने में हावे संगवारी, वे दे इतना डिस्प्ले थोड़ा से चमकथे तो कमेंट ला अच्छा से नहीं पढ़ पाओं मैं। हाँ भैया, अभी नाइट में प्रैक्टिस चलत हे, काबर कि हमन ला आज रातेच में ही निकलबो कार्यक्रम में, बेमेतरा जिला जाना है कार्यक्रम में बहुत दूर, त रात में ही निकलबो, ओकर कारण अभी सब कलाकार मन के इंतजार करत हन, बाकी कलाकार मन नहीं आए तब तक हमन प्रैक्टिस करत हन। इतना ज्यादा खाओ, कुछ नहीं हो सकत। जानता, नाचना दशरथ भैया, नाचना ते हा। मोर जोड़ीदार नहीं है। अन्नू दीदी नहीं आहे? नहीं आहे। अन्नू दीदी नहीं आहे त दशरथ भैया बड़ मिस करत हे अन्नू दीदी ला। मोर गाना एकदम साफ साफ करो भाई, कुछ भी कर देथे मन कभी। मालूम है, ऐसे के करथे ना, मोर दिमाग खराब होथे। जान बताना था। देखा था, मतलब, साफ साफ रहना चाहिए एकदम। हाँ। हाँ। डेमन लाल, हाँ भैया, बिल्कुल सिखाबो दे, हमर तो प्रैक्टिकल चलते रहथे, प्रैक्टिस हे। सरगुजा संभाग में हम लोग अभी नहीं गए हैं भैया, एको बार नहीं गए हम सरगुजा संभाग में। कभी मौका मिलही त बिल्कुल जाबो, अउ आप ला याद करबो। एम के साहू क्रांति बसु ला जय जोहार कहि दे कहाथे। क्रांति भैया जय जोहार कहाथे तोला। हाय करना। सहारे भाई ला काबर नहीं गवाव, कोमल भाई कहाथे। वो अभी दूसरा प्रोग्राम में जाथे भैया, कभी कभी आ जाथे हमर साथ में। भगवानी पटेल जी, बिरेझर में हे का हमर 31 तारीख के बिरेझर में? हाँ, वेलकम भैया, बिरेझर में आप हमर आत हो कहिके भगवानी भैया बतात हे। युवराज मेरावी, काय साग बनाए हव का कहाथे? आलू अउ फूलगोभी हरे भैया। एमपी और सीजी चैनल, डांस की जरूरत है, डांसर की जरूरत है क्या भैया? मैं चुरिया हाले कोसा से देख रहा हूँ कथे। तो हमारा प्रसारण चुरिया हाले कोसा, हाले कोसा बहुत प्रसिद्ध गांव हरे संगवारी हो, वहाँ भी भगवान शंकर के प्रवचन हो रहिसे, मतलब बहुत बढ़िया। कोमल भैया, अब तो डांस करो ना, मैं एमपी से बोलत हूँ। हाँ संगवारी, महूँ करूँ, मैं कैमरा पकड़े हूँ ना, तेकर पास नहीं करत हूँ। खिलेश्वर भैया, ए खिलेश, दिलेश, ए पप्पू। आप सबो झन अउ गोठियात जब हे, अभी के कैमरा में एला दे दो खिलेश भाई ला, अउ ई गोठियात रही संगवारी हो। ये हमर लाइट मैन हरे, बड़े जान लाइट ला फिटिंग करे हे। गोठियात जबे, गोठियाओ, कमेंट मन के जवाब देत जबे। कहाँ गे कहीं नहीं दिखी मोला तो। हमर वाले गाना खतम होगे संगवारी हो। अब दूसरा गाना बर थोड़ा सा इंतजार करे लगही, काबर से थक गया मैं, ते नाचे ते थक गया। मन अब्बड़ जान के कूदत हे। बता, अभी डांस करके आहस कतिक थकासी लगत हे? देख, देख, माथा चमक रहा है पसीना में। और 10 बजे के डांस करत हन, बड़ थकासी लग गई। हाँ, आप बताओ, आप अब्बड़ जान के डांस करत हो, कैसे टाइप के लगत हे? थकासी वकासी? थकासी लग गए, बहुत समय हो गए डांस करत, थोड़ा रिलैक्स करे लगे। त राजश्री धरेस नहीं? नहीं, नहीं खाए हमन तो गुटखा। अच्छा, ये हम ना, ये जो चुंदी देख रहे हो ना, चुंदी, आना है ना, ये जो चुंदी देख रहे हो ना संगवारी हो, ये वाले चुंदी ना, मैं एक ठन नाटक में निकलथों नहीं, राम सेल्फी, एक ठो नाटक में निकलथों टूरी बन के ना, विदेशी मॉडल, त उही बर ना मैं यहाँ पे थरहा डाले हों, देखो चुंदी ला। हाँ, रोज के मैं खातू डारथों। अभी बाढ़े नहीं है, बाढ़ही तहान और बिल्कुल मैं लगा के जाऊँ। का कहूँ रानी कहात नहीं बने। नहीं, का कहूँ रानी कहात नहीं बने, उसमें करो ना। हाँ, एक बार जम के बरस जा वाले में करो ना, हे, यीशु, जम के बरस जा रे करिया बादर में। जम के बरस जा, थोड़ा सा अच्छा से करना, बड़ बिगाड़थे कहात रहिसे। बंजारे भैया कहात रहिसे। बड़ झन के कम हे। चुन्नू भाई कहाँ हे कथे? चुन्नू भाई तोरो फैन हे, चुन्नू भाई के घलो फैन हे। तोर वीडियो मोला अच्छा लगथे भैया कहाथे। धन्यवाद भाई, मोर वीडियो पसंद करता, दिल खुश हो जाथे इसमें कदे कोई दे। कमेंट्स में देखो, रुक ना, देखा नहीं। कमेंट मोला। तोर वीडियो मोला अच्छा लगथे। अच्छा, मोर वीडियो कहाथे। संगवारी हो, शेयर जरूर करवाएं। अरे गाना ही हमको कोकपुर, अच्छा कोकपुर से बोलते कोमल भैया, आपका कार्यक्रम मन मोह लेता है कहाथे। धन्यवाद अमित भैया जी, सोनू साहू भैया धन्यवाद। ए बंदूक में टिपा थे दे, सत्ता धरे हे, जम के बरस जा रे करिया बादर। जय जोहार कोमल भाई, जय जोहार बलराम भैया जी महाराष्ट्र से, आप ला बहुत बहुत जय जोहार। मैं डांस, डीके किंग कहाथे, नाइस डांस है भैया तुम्हारा टीम का, मोला अच्छा लगता है। लखन सिन्हा जी, क्या सब्जी बना होगा? चलो बताओ, आप लोग गेस करके बताइए कि हमारे यहाँ कौन सा सब्जी बन रहा होगा। मैं बता बता थर खा गए हूँ। मोर रानी चले आबे सॉन्ग में करो ना भैया, ओला बीच कुन करेन तामेश्वर भैया जी। दीपक, आप भी डांस करो ना भैया, मैं तो बीच करत रहे हूँ भैया। बसंती को हाय। संदीप प्रभु कहाथे बसंती को हाय। उमेश साहू जय राम काका, तो हमर काकी मन कहाथे जय राम, सब जन बोलो जय राम। आज कहाँ है कार्यक्रम? तो आज कार्यक्रम नहीं भैया, काली कार्यक्रम है बिहने कुन 10 बजे हमर कार्यक्रम होही, बेमेतरा जिला में होही, डाढ़ी गांव में, छिरहा डाढ़ी में होही। बसंती ला जय जोहार। भैया आप थोड़ा ये हो। विकास भाई कहाँ है? विकास भाई कहाँ है? विकास भाई के भी फैन है। ए योगिता कोई फैन नहीं है का? ए योगिता, अरे एकर कोई फैन नहीं होगा? बन जाओ ना, प्लीज। ए बन जाओ, बन जाओ कहाथे। कोई फैन बनो तो बन जावे तो योगिता अब्बड़ दिन के खोजत हे। नहीं, नहीं ना, हम जम के बरस जा वाले करबो। का करत हो जी? कोकपुर से कौन है? कोकपुर से तो हमर संगीतकार संगीत कन्हैया भैया हरे, लेकिन ओहन नहीं आए हमर मन सन। Good night friend. हरे कृष्णा, हरे कृष्णा, राधे राधे। पायल दीदी नहीं दिखत हे, पायल दीदी बस में चढ़े अभी आत हे। अपन कैमरा लोग धर के जाओ और लगाओ, हमन हा प्रैक्टिस करत हन। हाँ, विकास कहाँ की पूछत रहिसे? ये हरे अपना विकास भाई। कौन पूछत रहिस? पूछत रहिस? हाँ, ताजी बात तो पहले पगला तो। चलो संगवारी, मैं बैक कैमरा से देखात हूँ जम के बरस जा रे करिया बादर। तो ये हमारा मंच सज गया है, संवर गया है। अभी दोस्तों आप लोग सुनेंगे जम के बरस जा रे करिया बादर, जम के बरस जा रे करिया बादर। जब एक नायिका जब अपने नायक के इंतजार में रहता है और पानी बरसात के दिन में अब्बड़ उसको सुरता आता है अपने नायक का, तो वो बादर को देखते हुए कहती है, "जम के बरस जा बादर करिया, मोला अब्बड़ गरमात हे।" चलो, ऑडियो प्ले करो। हाय योगिता, कैसी हो? चंद्रहास साहू, सारे भैया बिना अधूरा लगथे भैया आपके कार्यक्रम, ऐसे कहाथे। हाँ भैया, हूँ मतलब महसूस होथे, फिर कैसे करबे गा समय के साथ। छोटू साहू, भागवत भाई कहाँ है? भागवत भाई अभी कर रहिस, लेकिन कहाँ है पता नहीं। नेहा मंडावी भैया, अपन कौन से जिला? हमर राजनांदगांव जिला, संस्कार धानी राजनांदगांव के हरन। मैं विकास का क्लासमेट हूँ बोल रहा है, विकास वहां पे बैठे हैं। एला पढ़थों एला। बहुत बढ़िया लगे रहो कहाथे हमर डांसर, हमर धरोहर, हमर डांसर कहाथे। एक्चुअल में लाइट हर नहीं, सामने में तो डिस्प्ले चमकथे ना, तो अच्छा से कमेंट नहीं पढ़ पाओ। और मोबाइल तिरछा भी पकड़े होते, तिरछा। साउंड बढ़ाओ ना, साउंड। दुर्गेश भैया का कहथे? दुर्गेश भैया का कहथे? दुर्गेश भैया बताओ। फोकट में लाइव कार्यक्रम देखत हन, पैसा वसूल कर दे, फोकट में देखत हन नाचा, मजा आगे कहथे। बिल्कुल, बिल्कुल। एक जो कि मैं बेंगलुरु से लाइव देख रहा हूँ कहथे, हुमन लाल जी, बेंगलोर से। धन्यवाद भैया, हमर कार्यक्रम ला आप लाइव देखत हो बेंगलोर से। हाँ भाइयों, पप्पू दीवान जी बहनों कहथे। आलू फूलगोभी, धन्यवाद भाई, बताए से बहुत जन मन पूछथे यार। ए अरे योगिता, हाय बोल। होली है। जोरदार तालियों से सम्मान कीजिएगा हमारे इन कलाकारों का। आप लोगों ने बहुत ही सुंदर प्रस्तुति की है, निश्चित ही जनमानस को बहुत भाया है। एक झन कहथे योगिता से बात करवाबे, इसे, चल, हाय हेलो बोल ना। बसंती दीदी, क्या बात है, बहुत बढ़िया डांस करथे। बसंती वास्तव में बहुत बढ़िया डांस करते हैं संगवारी हो। ये हमारा बसंती जो है ना, उसको मैं सिखाया हूँ डांस करने के लिए। नहीं, मोर गुरु ए हरे। एमन दोनों गुरु गुरु ही न रे। और आ गया है हमारा वक्रतुंड महाकाय सूर्य कोटि महाकाय, महाकाय। आप उद्घोषणा कीजिए ना, अभी आप सुन रहे थे जम के बरस जरे बादर करिया, अभी ये वाला प्रस्तुति चल रहा था। अभी आप सुन रहे थे जम के बरस जरे करिया बादर, और अभी कुछ ही देर बाद ये लोग खाना खाने वाले हैं, हमारे सभी बच्चे। उसके बाद सामान डालेंगे, फिर रात्रि में हम लोग निकलेंगे। उसके बाद तो वीडियो हम बता नहीं सकते कि आपको दिखेगा कि नहीं। और कुछ टावर रहित नहीं रहित। रहेंगे जरूर। हाँ, फिर भी आप लाइन में रहिएगा, आपको हम हमारा ब्लॉग वीडियो बनेगा, उनको देखिएगा, बताना यार, उसके लाइक वाइक। हाँ भाई, कोमल साहू का जो ब्लॉग वीडियो आता है, उनको आप कंटिन्यू देखते रहिए। बीच बीच में आपको और हमें सुझाव भी दीजिए। साहू जी अपडेट कराते रहेंगे आप सबको, और हमारे सभी टीम के कलाकारों से आप सबको रूबरू कराते रहेंगे। आप देखते रहिएगा, एंजॉय करते रहिएगा, खुश रहिए, मजा लीजिए। और हमेशा, हमेशा हम लोग आप सबके बीच में हमेशा रहेंगे। अभी तो मैं कोमल बर तक कैमरा ले दे हूँ। हाँ, 50,000 रुपये कैमरा ले हूँ। कैमरा कहाँ है बेटा? देखा। 50,000 के नो हरे, सेकंड हैंड हरे। सेकंड हैंड हरे बंजारे, 50,000 के ले हूँ कथे। अरे कहीं रहा है, लेकिन कैमरा कैमरा होता है। हाँ, कैमरा कैमरा होता है। अब हम कैमरे से शूट करेंगे। क्रांति भैया मेरे को गिफ्ट किया है कैमरा। काली जे मन मोर स्टेटस देखे होही ते मन जानत हो, मैं स्टेटस में डाले रहे हूँ। दुर्गेश भैया कहाथे, मैं आंख से लाइव देख रहा हूँ भैया जी। अरे, आंख से लाइव देख रहे हो? कहाँ है भैया? दुर्गेश भैया आए होही कदी? दुर्गेश भैया, यदि आप आए हो तो अंदर में आओ ना, आंख से देखत हूँ कथस, अंदर में घुसो। ये देखो हमर नवा कैमरा। अब ये सेकंड हैंड कैमरा, नवा कैमरा हरे, मतलब हमर बर तो नवा चो है। अब एकर से आप मतलब हमेशा कोमल साहू के लाइव वीडियो देखे बर मिलही संगवारी हो। मोला फिट करे बर तक नहीं आए। हाँ, फिट करे बर आ। चलो, अउ बाद में दिखाबो। ए हमर महिला कमांडो मन का मीटिंग बैठे हे। चलो, कुछ बताहू महिला कमांडो हो, का चीज के बैठक चलत हे, का चीज के चर्चा चलत हे? अच्छा, चल चल, का सवाल हे चंपा दीदी आपके? लड़का मन काबर पाउच खाथे के सवाल। थूके बर। दारू काबर पीथे? माते बर। डहकी लेकर मारे बर। हाव, हमर डहकी लेकर नहीं मारन दादा, हमर। हाँ, ते का कहत रहेस? डिम्पल ह सोचत हे, उमर में कैसे नाचूं। मैं कैसे नाचूं, एक सोचत हस? अउ कल्पना का सोचत हस ते हा? कमलेश कैसे करत होही मोर बिना, जो कोन हर रांधे होही भात साग, खाए होही त नहीं खाए होही। हाँ, उसने कहाथे। अभी आप लाइव हो लेकिन ब्लॉग वीडियो लग रहा है। हाँ संगवारी हो, हमन लाइव हन लेकिन ब्लॉग वीडियो कस लगत हे। काहे, इही अंदाज होथे ना, मोर अंदाज से। सबसे पुचपुचा मोला कथे संगवारी हो, मन अब्बड़ गारी देथे मोला, लेकिन कैसे करूँ, मैं बेशरम आदमी हूँ। हाँ, लेकिन मैं एक ऐसे आदमी हूँ, जेकर लाइटमैन से लेकर के बड़े बड़े कलाकारों से एकदम गहरी मित्रता है। I proud of me। हाँ, ते कुछ बोलबे? अभी तो फिलहाल बस में सामान डालबो। अच्छा, चलो, सामान डालो। जोर से भूख लगा, खा के आत हूँ। तो संगवारी हो, हमर संगवारी मन थक गए हे, अब सामान जोरे के तैयारी चलत हे हमर मन के। अउ आद बसंती हे हमर, तुरंत लाइव देखत हे वीडियो ला। एकर में अभी तक से डांस चलतेच हे, हमर डांस उरक गए हो। अब डांस चलत हे, क्यों ताने सब के सब झूम गए हाले। हाँ, अब हमर बाकी संगवारी मन कहाँ एकदम अंधियार हो गए। एक अरे योगिता अंधियार में आके बैठे हे। एक झन नहीं बैठे हो भैया। अच्छा, एकता, अच्छा, एकता काहे करिया हे ना, तो लाइट अंधियार में नहीं दिखे। मैं गोरी हूँ ना भैया, मतलब मैं गोरी हूँ। हाँ, हाँ भैया। अरे, जब उसको फिटिंग नहीं कर सकते तो निकालते काहे हो? रख दे बोला तो। अभी का है, एक्साइटमेंट है ना, वो नवा नवा नया कैमरा, हाँ। नवा बैला के नवा सींग। और चल रे बैला टिंगे टिंग। टिंगे टिंग। अभी करत उसने क्रांति भैया। कुल मिला के इसने ला कथे उदुर बुचकू। सोच बेटा कि तोर बर ले हो ना। इसने नवा नवा आथे ना, ते जल्दी जल्दी छीथे ना, तेला कथे उदुर बुचकू। उदुर बुचकू, ये उदुर बुचकू। कुदुर बुचकू। कुदुर बुचकू। अच्छा, कोई मोला मिस कॉल मारत हे पीछे तरफ से। हाँ, ये योगिता। फोटो ले हूँ कहाथे, वो कैमरा को जो ढक्कन रहथे, वो निकाले रहिसे। हाँ, तुम्हर मन के खींचू कहात रहिसे। हाँ। ओमे तो चिप ही नहीं है, कहाँ फोटो खींची? अउ आए नहीं, अउ मैं तुम्हर मन के फोटो ले तो कहाथे। का क्रांति भैया के लड़का दिखा ना कहाथे, क्रांति भैया के लड़का अभी नहीं आए संगवारी हो फिलहाल। मोला देख लो। ये देख लो। मोला देखे हुए यानी कि मोर लड़का टू कॉपी। एकर लड़का के पेपर चलथे, परीक्षा चलथे अभी, 10वीं कौन से क्लास में है? 12वीं में है, तो ओकर वजह से आज नहीं आए वहाँ। अब एक झन कहाथे हमारा, का नाम है भाई, बोधीराम कंवर भैया, हाय बसंती कहाथे, तो ये हाय बसंती इधर है। हाय। ये मन तुरंत, ये मन लाइव मोरे वीडियो ले मन लाइव देखत हे मन हा। रहा भला मोबाइल में कैसे दिखता नहीं से कहिके। ते, यसु साहब कहते, "ते मोर चैट ला काबर नहीं देखत हस जी?" देखत हूँ यस भैया, देखत हूँ भैया, देखत हूँ का, देखत हूँ का। नोनी मन के क्या क्या नाम है भैया जी? तो मैं सब्बो नोनी मन का लेगत हूँ, बतात जात हूँ। ये दे जो नोनी दिखत हे, अभी पहली नोनी रहिस हे, अब ये माँ बन गए हे, महतारी बन गए। तो ये एकर नाम है, हाँ, ती खुद बता। कल्पना बोदेलकर। कल्पना बोदेलकर। अउ एक गुड्डी के नाम है चंपा साहू, ते बता ना। चंपा साहू। अउ एक गुड्डी के नाम है महेश्वरी उइके। महेश्वरी उइके। अउ ये गुड्डी के नाम है पलक साहू। अउ ये लइका के नाम है बसंती मंडावी। अउ मोला बोलथे इसिका, अउ प्यार से इसु। यस। अउ ये गुड्डी का नाम है डिम्पल विश्वकर्मा। डिम्पल विश्वकर्मा, डिम्पल लोहारिन। मतलब विश्वकर्मा नहीं समझी ना। अउ ये हमार पगड़ी मास्टर महेंद्र निषाद जी और हमारे जाने माने कॉमेडियन खा के नंगत सूते हे। अंधियारी। अंधियारी, अंजोरी। अब ये हरे झिलमिल सितारों के विकास यादव, विकास यादव। और ये हमारे भाई के नाम है, का नाम है का? दीपक, तोर का नाम है? अच्छा, दीपक। और ये चुन्नू मुन्नू थे दो भाई, रसगुल्ले पे हुई लड़ाई। और ये है हमारा शेखिया टूरा शेखू। अच्छा, ये मन बचे, ये मन कहाथे, "मोर कोती लान ना कैमरा ला, हमन बचे हन, हमन बचे हन," कहाथे। तो हमर टीम के सबसे डिंगहिन टूरी ई मन हरे। हाँ, बड़ा शेखनीन हे। हाँ, चलो बताओ, नाम बताओ अपन अपन। मोर नाम है एकता यादव। ते कोन गाँव रहिथस वो? घोरदा। घोरदा। और ते? मोर नाम है योगिता यादव। यादव, यादव, दोनों कोई? बहनी नहीं समझना। हाँ। और ते कोन गाँव के हरस त? मैं जोक से हूँ। सगा भेजूँ का? वो आदमी लगे। लाइट ला बंद कर दिस यार, ये मन हा। ये मन हा सब खदर मसर करत हे। हाँ, चलो, तुमन यादव हरो, यादव हरो तो दोहा पारो। अउ महेश्वरी दीदी ला दिखाओ कहाथे। ये दे, ए हमर टीम के सबसे छोटे हाइट के हरे यार, टूरी हे। बस में बैठे बर ना, मतलब कोई एक बैठे थे, तिहां दूसरा बैठ जाथे, दिखे नहीं हे। अउ दुर्गा माता ये दे हरे, ये दे हरे, ये दे दुर्गा माता, ये दे हरे। ये ले तो सेफो सेफो कर दे नोनी। ये दुर्गा माता बन रहिसे। भैया, व्हाट्सएप में वीडियो कॉल सभी को दिखाना। हाँ, एक आध दिन दिखाहूँ भाई। बसंती से बात कराओ ना जी, प्लीज। Where is Basanti? Basanti, Basanti, Basanti. Basanti हा काम करत हे संगवारी हो। ले मोर रियल काम ना मांजना धोना और खाना बनाना हो गए। अब कुछ नहीं है संगवारी। वो मौका मिलता है डांस करने हाँ, का। सब मिलता है, डांस वांस कर लेता हूँ। ए लइका वाला देख के सीखे हूँ मैं। मैं यार कहाँ पीट पीट के सिखाओं संगवारी एला डांस। पहले एको कन नहीं आते से भदाभद मारो एला। तब ले दे के सीखे। हाँ, सही बोला था। बट और सीखना है आगे। महेंद्र यादव, महेंद्र यादव, कोमल भाई सो गे काबर भाई? कोमल भाई तो मी हरों भैया, मैं नहीं सोए हों। दशरथ ह सोए। ओ दशरथ ह। ये कस के खाए भात ला। हदरई के मारे। दोबारा नहीं सकता भाई। हाँ। मनोजा यादव जी, राम राम। यसु साहू, क्रांति को हाय बोलो ना जी। ए क्रांति, हाय बोलो। हाय, हाय, बाय, बाय। अब जाए समय हो गए संगवारी हो। अब सबो झन ला गुड नाइट तो अभी नहीं कह सकों, मगर बाय बाय जरूर कहूँ, काबर कि अब तैयारी करत हन, लइका मन खाना खाही, व्यवस्था करही, गाड़ी में बैठही, ओकर बाद निकलबो, फिर ब्लॉग वीडियो देख। आशीष नरेटी जी भैया कहाथे, दशरथ भैया ला I love you कही दे, I love you Dashrath भैया। I love you too. जेके भाई कहाथे, कारी बदरिया में आप मन के जरूरत हे। ए बसंती अहूँ कहाथे संगवारी हो। जब खा नहीं दूँ तब। हाँ, हमर कार्यक्रम नहीं लगे रही तब बलहुत में अहूँ कहाथे। काबर के मन खुद कारी बदरिया के बहुत बड़े फैन हरन। हाँ, मैं बहुत अच्छा लगता है। बता तो। सच्ची में मैं बहुत बड़े फैन हूँ कारी बदरिया। वहाँ संगीत और डांस बहुत अच्छा लगता है। अउ अहे भैया के बहुत ज्यादा। कौन? अहे भैया। अहे भैया। अहे भैया। अहे भैया। अब भरद्वाज जाते नहीं जा जी, कारी बदरिया म जी, भरद्वाज जाते से जी बनाए हो भाई। अब्बड़ घाव बता दे संगवारी, वो घेरी पेरी पूछथो यार हमला, का सब्जी, का सब्जी कही के। ए दे, आलू और फूल गोभी ता। हाँ? ए दशरथ पूछथे, चिलानंद जाथे नहीं जाए कही के। हो गए बस, जय संगवारी, हे भगवान, मोर लइका मन ला तैयार होन देव, ये कोमल के चक्कर में मर जाहूँ नहीं तो। बस। चलो संगवारी हो, अलविदा, आप जम्मो झन ला नमस्कार, जय जोहार। शुभ रात्रि, बंद करत हन हमन ह। बस अभी अब हमन सामान ला जोरबो, हमन अभी तुरंत कार्यक्रम में जाना है संगवारी हो। हमन जाबो आज कहाँ भैया? छिरहा दाढ़ी, हमन ला बहुत लंबा जाना है बेमेतरा, तो हमन राते में निकलत हन, अउ कल सुबह हम लोग प्रोग्राम देना है संगवारी हो। तब आप मन ला ब्लॉग वीडियो में दिखाबो। हमर वीडियो ला बिल्कुल लाइक करना, सब्सक्राइब करना, शेयर करना संगवारी हो। आप मन इसने मया दुलार बनाए रहू संगवारी हो। धन्यवाद, जय जोहार, शुभ रात्रि। अब देखा।